च्वसु मखु। अरु दाइलिसे जिगु छगू साहित्यिक सहयात्राय् यानागु अनुभवत थन जिं छुं म्हतिने त्यना। पासा पद्मरत्नजुलिसे जिगु स्वापू पासा दमया नेपाल भाषाया सेवा व साहित्य सिर्जना उबलय् जिमि मंकाः अभिरुचि। वय्कलं उबलय् निबन्ध च्वयादी, जिं कविता च्वया। वय्कःया निबन्ध तसकं स्यल्लाः, जि अतिकं प्रभावित। वय्कःया निबन्ध मुनाः गुलुमि पिहां वइ। उबलय् जिपिं विद्यार्थी, वय्कः राजनीतिक ख्यलय् दुहां मझाःनि मुक्कं निबन्धकार। नेपाल भाषा साहित्यय् जि उबलय् लग्गु। पद्मरत्नजु नं निबन्ध विधासं ल्हाः न्ह्याकाच्वंम्ह। वय्कःया निबन्धय् विषय चयन, लेखन शैली, लेखन शिल्प शैली तःधंगु चमत्कार खनेदइ। उबलय् निबन्ध विधासं प्रेमबहादुर कंसाकारजुया न्हूगु धाः हइ। पद्मरत्नजुया निबन्धतय्सं उगु धाःयात अझ गति बी, अझ न्हू न्हूगु मोडत तनी। जि नं उबलय् कविता च्वयेगु शौकय् दुनाच्वनाम्ह। नेपाल भाषा साहित्य प्रतिया अभिरुचि जिमि दथुइ बिस्कं स्वापू स्वनी। न्हियान्हिथं जिपिं नापलाये, घन्टौं घन्टौं नाप च्वने, गफ याये, सृजनात्मक गफ। सनिलय् चाःहिउ वने, चाःहिउ वनेगु जिमि निंतिं साहित्यिक यात्रा जुयाबी। लक्ष्य रचनात्मक जुइ। लँय् वंवं जिमिसं अनेक विषय खँ ल्हाये, न्ह्यःने। पिने गफ थें च्वनी, धात्थें गफ मखु। गफ सिर्जनाय् रूपान्तरित जुइ। गुलिं वय्कःया निबन्ध जुयाः पिहां वइ, गुलिं जिगु कविता जुयाः। अनेक तर्क न्ह्याके, जि कविता बारे व्याख्या याये, पद्मरत्न उलि खँ ल्हाइ मखु, मौन खनेदइ, तर जिं स्यू वय्कःया मन मस्तिष्क मौन जुइ मखु। सदां सक्रिय, संवेदनशील। कन्हय् खुन्हु नापलाइ, यंकुन्हु नदुच्छि जूगु खँल्हाबल्हा तर्क संवादयात वय्कलं निबन्ध रूपय् व्यक्त याइ। स्तरीय निबन्धया जन्म जुइ। उबलय् वय्कःया गुलिखय् निबन्धय् जि स्वयं पात्र जुयाच्वंगु नं दु। थथे जिमि नियमित यात्रा, जिमि दथुइ जुइगु खँल्हाबल्हा गुबलें निरर्थक, फजुल जुइ मखु, सदां सृजनात्मक, उर्वर जुइ। पद्मरत्नजुया मास्टरपिस निबन्ध बाथरुम। सनिलय् चाःहिउं जिपिं दथुइ जुइगु अनेक तर्क वितर्कया रनिङ कमेन्ट्री धाःसां ज्यू। वय्कःया निबन्ध लेखन कालय् वय्कःलिसे जिगु उठबस याइ। जिमिसं थःथःगु रचनायात जक मखु, रचना गर्वयात नं थुइके फुगु। छकः पद्मरत्नजुं जिं कनागु कवितायात उकी थुकी पुत्त कुइकाः उकियात कयाः छगू निबन्ध च्वइ। व निबन्ध स्वन्हु न्ह्यः हे क्वचाये धुंकूगु बाखं मतिनाया शिलापत्र। त्रिभुवन विश्वविद्यालयं जूगु अन्तर कलेज साहित्य सम्मेलनय् न्हापलाइ। व निबन्ध वय्कःया उच्च कोटिया निबन्ध जुयाः खनेदइ। पद्मरत्नजुया व्यक्तित्व अनेक महत्त्वपूर्ण पाटात दु, तर वय्कःया व्यक्तित्वया सुरुवात निबन्ध साहित्य लेखनं जूगु खनेदु। खतुलिपा वय्कलं उपन्यास, ख्यालः, नाटक च्वयाः साहित्य लेखन न्ह्याकादी। थौंकन्हय् नं वय्कःयात जिं इलय् ब्यलय् साहित्यिक च्वसुइ च्वकेत आग्रह याये। गुबलें च्वके, तर थौंकन्हय् वय्कःयात साहित्यिक रचना यायेत उलि परिस्थिति मदु। गुखुन्हु जिं पद्मरत्नजुयाके दुगु साहित्यिक सम्भावना, पोटेन्सियल, प्रतिभा वाःचाय्का, उबलय्निसें जिं वय्कःपाखें छुं कायेगु धइगु भावना लालायित जुइ। विद्यार्थी कालय् वय्कःपाखें साहित्य सिर्जना सम्भव नं जुल। लिपा नं ख्यालः प्याखं च्वयाः योगदान बियादी। तर लिपा तकं एकचित्त यानाः वय्कः साहित्यिक सिर्जनाय् लगनशील जुइखंगु जूसा वय्कःया ल्हातिं नेपाल भाषां अमूल्य कृति प्राप्त याये फइगु जुइ। तर छता खँ, राजनीतिक पद्मरत्नजु, वय्कःया भाषण जुइ, द्वलंद्वः मनूत मुनी, मन्त्रमुग्ध जुइ, जि नं द्यने, जिगु अनुभव धाःसा बिस्कं हे जुइ। वय्कःया निबन्ध शैलीलिसे जि थुलि अभ्यस्त, वय्कःया शब्द चयन, वाक्य विन्यास कला, तार्किक चमत्कारलिसे जि थुलि परिचित, वय्कःया भाषण जितः वय्कःया निबन्ध थें ताइ। भाषणय् निबन्ध शैलीया चमत्कार खनी। तत्कालीन पञ्चायत व्यवस्था विरोधय् वय्कलं सडकनिसें सदन तक अनेकौं भाषण बी। वय्कःया सशक्त भाषणं विद्युतीय तरंग खनी। जनताय् लहर हइ। थौंकन्हय् नं वय्कःया भाषण कलां श्रोतातय्त चुम्बकीय प्रभाव लाकी। जिके धाःसा पूर्वाग्रह दइबी। जिके धाःसा पूर्वाग्रह दइबी। वय्कःया भाषण यथार्थय् भाषण जक मखु, निबन्ध खः। फुक्क निबन्ध थें ताइ, निबन्धमय जुइ। धायेमास्ति वइ। वय्कः निबन्ध कलां बुइकूम्ह दय्कूम्ह व्यक्तित्व खः। वय्कःयात दुग्यंक म्हसीकेत वय्कःया निबन्ध ब्वनेमाः, ब्वने हे माः, थुइकेमाः। धन्यवाद।